কাকাই তুই বর্রা বাস লাগে না তল্লা বাস? ও তাতে বর্রা বাস মানে মজুরপুরি আছে আছে তল্লা বাস ওই চিকন চিকন যেটা না হ্যাঁ আছে আনতে পারবেন আপনি বল ব দেখছো কত চিকন করে কাটে একালে সোজা গাড়ি পেছনে নিবো এই পেছনে গাড়ি নিয়ে হ্যাঁ সাই বুন বাইন নেই সব বানানো হ্যাঁ Thank you.
पानी पे नहीं बैठे थे सीधे मंदिर के पास क्या कोई सेब दस इकुन मिले इधर क्या होने के शॉप होने मेरे पास थे ना क्या मेरे माने शॉप सेब दस करते पाया ना इधर में मिले इधर ना ना तो है मेरे के ताका ओ बुझी बुझी बुरा तेरे लेडी तेरे खेसा दुकान बनू कोई और एक समान बुझे बुझे अब तो तेरे क्या जिसमें तेरे